देख, उस बलवान धोरै सवेरै फोन करया था, भाई ये पीसे धरे सैं, ले जाइए, 2 रुपये जुड़ेंगे, बता ब्याज पे दे देंगे तो ये बरते जांगे, फेर आओगे न्यू कहोगे भाभी फलाणे ने रुपयां की कही थी। माए। हाँ भाई। वो न्यू कहूँ थी, रसोई का सामान खत्म हो रहा है, वा लिस्ट बना दी हमने, पूजा ने, वो सामान मंगवा दो। लिस्ट बना दी है? हाँ। सामान खत्म हो गया? हाँ। तम बावली तो नहीं हो रही सो? इबे परसों तो 1000 रुपया का सामान गिरवाया था। माँ, ए माँ। एक महीना पहले ले आई थी वो, थारै भी दिमाग में कमी होगी के? अच्छा, तम इब कहणा न्यू चाहो सो के मेरी याददाश्त कमजोर होगी, मन्नै याद कोन्या रहता। तमने बेरा है, पहले जमाने में हम के करया करती, 1000 रुपया का सामान मैं 6 महीने काढ दिया करती। फिर माँ, माँ, वो जमाना है ना, पुराना था। और मेरी बात सुनो, 1000 रुपया में के आवै है? 1000 रुपया में ढंग तै मसाला लेण लाग जां ना रसोई के, वै कोनी आंदे। सारा किमे अपणे हाथां तै ल्याके गेरया था मन्नै। अर न्यू बताओ, तम तो लगाओगी इस घर नै मटिया मले करके मानोगी। ल्यो, हर दूसरे दिन को 1000 रुपया को सामान चाहिए। ए, मन्नै न्यू बता दो, उस सामान तै तम सब्जी छोको सो के उन्नै चाटो हो? माँ, 1000 रुपया सामान कै दिन चाल जा है, इसमें चाटण वाली कौन सी बात होगी? ठाड़ कर दिया करो खाण की। माँ, ठीक कहवै मेरी बेबे, सामान बरतण नै होया करै, रसोई में सजाण खातर कोनी होंदा। ओहो, म्हारै भी जबान आगी के मुंह में? ये तो बोल्या ही करती, अर तो और लागी। तमने तो वा बात कर दी, छाछ तो बोले बोले, अर छालनी भी बोलण लागी। माँ। डट जाओ। तो हिसाब की बात भी ना कहवां के? इब न्यू देख ले, घर में सामान आओगा तो आओगा, इन रुपयां की छाती पर धर के ले जाएगी, मरेगी ना जब एक वो सफेद लत्ता उढ़ाऊंगे, वो भी जल जाएगा। घणी नहीं बोले सै के इब तू? घणी के बोलूं माँ? है ना, जबान थोड़ी डाट ले और थोड़ी नीची आवाज में बात कर। न्यू देख ले किस तै बात करे सै तू, और कौन बैठे तेरे सामी। ठीक कहवै या, ना तो कोई किमे ल्यावै, ना कोई किमे ले जावै। अरे दोनों हाथां की ना न्यू आवेगी, थप्पड़ एक तेरे पड़ेगा अर एक इसकै, बता दूं तमने। बात सुन। ठीक सै। रुपये देवां ना ब्याज नै, कौन बरतेगा? मरे पाछै हमने बरतणा है वो। ठीक है, ठीक सै। जिंदा जी किमे खा ले, किमे ओढ़ पहर ले इस तन में। जो कुछ भी करण लाग रही हूँ ना, थारै खातर ही करूँ सूं। म्हारै छाती पे धर के कोनी लेके जाऊँ, ये बात मानो ना। हमने इतना कोना चाहिए, हमने पेट गुजारा इब्बे ना तू खाण देगी जवानी में, तो बुढ़ापा में के कमावांगे हम? मन्ने कोन्या बेरा, हिसाब सर का जो सामान आवै है ना, वो बरत लिया करो, फालतू के पीसे कोन्या मेरे धोरै, जो तम लगाई जाओ। तो फालतू के कौन से खर्चे होगे माँ? सामान आओगा तो वो तो आओगा, चाहे एक बार खुआ ले, चाहे 20 बार खुआ ले। जे थाली ढाळ मैं करती ना, न्यू तली पर रख के न्यू चाट दी, तो यो घर भी ना उजड़्या पावै अर ये घर न्यू कोन्या बण जा। सामान मंगवावै ना तो मंगवा दिए, नहीं सांझ नै तो रोटी सै कोना। तम के, थारी परछायां भी बणावेगी। अरे खड़ी हो लियो बोलता है, काम कर लियो अपना। अड़ै माटी पड़ी ना, इस का फाके मार लिए फिर। हाँ, जबान तो जितनी मर्जी चलवा लियो उन तै, आण दे छोरां नै, उन तै बताऊंगी। ते छोरां नै के दिखता कोनी, अक मेरी माँ के करण लाग रही, के बर्ताव रख कि मैं गलत कोन्या करती, आई समझ में? गलत तो सही कौन सा काम करै, न्यू बता दे, मैं सही हो काम। घणी जबान तो चलाओ ना, जो सामान चाहिए मिल जाएगा तमने। अर हिसाब सर बरत्या करो, ले है दूसरे दिन आज 1000 रुपया का, यो ले दियो आज 1000 रुपया का, 1000 नीचे तो तलै बातें कोन्या करदे तम। हिसाबे सर बरतां माँ, हम के गाल में फेंक के आवां, इसे काम कर रही था। मन्ने तो न्यू लागै सै, ये आस पड़ोस की कोई मांगण आवै सै ना, ये थारी ढब्बण है, इनने दे दियो तम घाल घाल के। अर जिस दिन मन्ने देख लिया आंख्यां, उस दिन थारी सोच लियो के बणाऊंगी। एक बात बता दूं माँ, जे हम डांड पै होवां ना घर, तो इब ताईं बसा कोनी, उजड़ ल्यार कदे का। भले घर की आगी तेरे दोनों बहू, शुक्र मना तू, अक सब कुछ झेलण लाग रही है। नहीं तो तू भी अर तेरे बेटे भी कदे के बाहर जांदे। भाषण ना दे मेरे आगे। भाषण ना दे। नहीं तो न्यू तो के बेरा जाओ ना जाओ, नहीं तो डोबरे बगान दे, वार नहीं लगाऊंगी। हाँ, दोनों खड़ी हो लियो, एक जणी तो रोटी बना लियो अर चाय बना दे मेरे खातर, दूध थोड़ा कम गेरिए अर मीठा कम। यही तो कहूँ थी, चाय चीनी खत्म हो रही है। वो भी आग लगा दी के तमने? हाँ, आग लगा दी, मंगवा ए दी। भगवान, 10 दिन में 5 किलो चीनी मायने रखै है, तम चीनी घोल घोल के पियो सो के? जब दिन में 20 बार चाय बनेगी तो 5 किलो चीनी के इसी तीसी करवाओगी? घणी ना बोले। तो सही कहूँ माँ, बात नै ऊपर ना आण दी, ना बोला। अरे ले दे। कोनी समझे माँ। किसी सासू पल्ले पड़ी माँ, गंगा में पल्ले पड़गी। कोई ढंग की पड़ै ना, जब तमने बेरा लाग जाए, तो सवेरे सांझ दो दो धरा थारी गुद्दी में। ईब कौन सी कसर घाल राखी है? हाँ, धरती कोनी, जिब तो तमने बात आवै सै, ये सामान बता। हे भगवान, इतना इतना खर्चा करेंगी ये, तो कड़ तै ल्याऊंगी इतने नोट? मेरा तो छोरा कमा कमा के पागल हो जाएगा। हो हो हो, हाय तौबा भाई, इसी महंगाई में इतना इतना खर्चा करैं सैं बता। अरे काम थी, 1000 रुपया में पूरा महीना महीना, दो दो महीने टपा दिया करते। इन्नै कौन अक्ल देवै? न्यू कहैं वक्त और था, टाइम और था। अरे टाइम तो वही सै, तम बदल गए, थारे खर्चे बध गए, वो कोन्या देखते। माँ भी भाई बेरा ना, 24 घंटा का कलेश हो गया, किमे चीज मंगवा ले, उसके में रोणा नहीं रखा। नहीं तो दुनिया की सासू इसी है, बहुआं नै इसी सुथरी ढाळ रखेंगी, आगा आगा हांडी जांगी, ले बेटी तने के चीज चाहिए, ले के दूं, पर म्हारली ना। आए बेबे, वो ताई बाला का पोता हो रहा है, और वो बुलावा दे के गई थी ताई। फिर के करूं बेबे, पोता हो रहा तो। माँ तो जा ली, तू कोन चलदी? आपां नै कदे जाण दे हैं, कदे ले जा किसे का कित्ता में? खुद सिंगर के चाल पड़ै, नू कोन्या के ले दो दो बहू है, एक बहू नै तो गैल ले चालूं। बाहर भीतर लेके जागी जब तो हमनै बेरा लागेगा अक बाहर भीतर में कौन किसका है, कौन यारा प्यारा है, गली में कौन है, किसे का घर में भी कोनी झांकण देती। घर में के बेबे, गली तै बाहर कोनी लिकड़न देंदी, मैं तो पूछूं थी चाल। इब या तो काल मर जाएगी, हमनै भी तो आणा जाणा है, काल नै म्हारा कोई कुणा होगा, हम ना जावांगे तो किसे कै। या बात तो ठीक कहो बेबे, किसे कै जावांगे जदे अगला आओगा कोई। अर मन्नै देख भाई, नीत की इतनी खोटी है या लुगाई, के करया जा। देख, देख सामान खातर बेर देख क्यूकर बरड़ाण लाग रही थी। और सामान तो आवेगा। सामान तो आवेगा बेबे, आप ही के खावां सामान, बताओ उस तरह। जितनी जिखै है ना, तो देख लिए, उतना सामान है ना, तेल भी गेरया कर ठंडा छोक में, जब बेरा लागेगा, तीसरे दिन आओगे नी बोतल, जब बेरा लाग जाएगा। बेबे, इबे रोण लाग रही है थोड़ा सामान मंगाण खातर, अर तेल घणा गेर दे फिर जमाए। फिर इसका के जोर पड़ा है ना, वो दोनों बेटे कमाण लाग रही, तू बुढ़ापा पिलसण लेण लाग रही, बता। तन्नै रुपये की चिंता है, तू के कमा के लेणा तन्नै? बेरा नी बेबे, माँ तो नू जोर ला रही है, जणू या कमा कमा ल्यावै बुढ़ापे में। इब ताई बाला देख ले, अपणी बहू नै किस तरह राखै है, इसी सुथरी राखै है। और दिन तो शॉपिंग करवा के ल्याई थी बहू नै, सूट दिवा के ले मार ली। शॉपिंग तो दूर की बात बेबे, सामान कोनी ल्याण देंदी घर में। कदे याद भी कोनी आवै। मैं तो नू कह्या करदी, कदे मेरी सासू होवै, अर इतने लाड लड़ावै, नू कह्या, "चाल तन्नै यो सूट दिवा के ल्याऊं, चल, चाल या चीज दिवा के ल्याऊं।" अर मैं तो बेबे ई पाछै सी घरां गई थी, जब ल्याई थी सूट, जद पाछै माँ नै मेरा किम्मे भी नी दुआया है। और तो के दुआवैगी, रसोई का सामान कोनी ल्याण देंदी। हाँ, या बात तो सही कहवै, रहण दे। आ जाएगी ना, सुण लेगी ना, दो चार भोग सुणावैगी, बिना काम का कलेश हो जाएगा। कदे सपने में तो बेशक दुआ ले बेबे, असलियत में दिखा दुआण जोगी सै। या लुगाई सुधरण की कोना तो। इब नू देख ले, सब कुछ रुपया ही थोड़े ना है। हैं, हारी बीमारी हो जा तो भी या रुपया कोनी काढ के देंदी, इतना लोभ अच्छा है के? ना बेबे। अर सब कुछ इससे की चाला चल, म्हारी कुछ है कोना, हम ब्याह के आ रहे हाँ, इतना तो फर्ज बनता होगा भाई, हम भी के, म्हारा भी जी करता होगा। बेबे, जितना हक माँ का उतना ही अपणा है। माँ के इस घर में जाम रही है, माँ भी ब्याही आई थी। बेरा ना किस जन्म का बदला लेण लाग रही है माँ। चल छोड़, चल, वो लत्यां प्रेस कर दी तू तो, और मैं वो पीसणा करणा रह रहा है, वो ले मन्नै दे दे। नू कह देगी, ले ले, चल। चल। वो मैं घेर में जा आऊं, एक बार मेरी याद आ गई, नी नू कह देगी भैंस बाहर बंध रही है। ठीक सै। तू कर ले इतना प्रेस, मैं या आई। देखिए, तो चलता घूमता हो रहा है। और तो कर दिया, ये और कर दियो साफ सफाई। हाँ भागवान, सारा दिन रसोई में बड़ी रह सके, कदे देख लियो। और के करां तो? के करां के, कति दुखी हो गया। आज इतनी गर्मी पड़ै सै और मंडी में इतना काम हो गया, बस पूछे ना। अच्छा, आज घणा काम हो गया था के? और घणा लेट हो गया आज तो। हाँ, तो मैंने सोचू इतनी लेट क्यूकर होई, मैंने फोन भी कितने करे थारे धोरै, फोन भी कोनी ठाया। और 4:30 बजे निकल गया था, बता, इब आणा पाया सूं। हाँ, जब तक मैं फोन ठाए बिना रहा कोनी करते था। सारा दिन उड़ै सब्जी मंडी माथा मारना पड़ै है, कदे पलदारां तै, कदे किसे तै, कदे किसे तै। हाँ, कितना कर लियो फिर, आड़ै खाण नै किमे टाइम पे पांदा कोनी। महंगाई इतनी होगी, सारा सौदा तो महंगा हो रहा है, बचत रही कोनी। करां के, दूसरा काम करूँ भी के मैं, काम यो है मन्नै तो। या तो है। आज माँ आगे कही थी, अच्छा, सामान मंगवा दे। कित जा रही माँ? माँ तो उड़ै जा रही, ताई बाला का पोता रहा है। अच्छा, अच्छा। कही थी माँ, सामान खत्म हो रहा है, सामान मंगवा दे। फिर माँ नू बोली, सामान माँ तो के मंगवा देगी, मन्नै कह दे, मैं ले आंदा। फिर तमनै के बेरा कोनी, माँ नै कहा कर, माँ मंगवाया करै। वो चाहे थारे पे मंगाओ, चाहे जेठ जी तो पे। फोन भी तो कर सकै थी। देख, मन्नै कितनी बार कह ली, थारा फोन कोनी उठाया तमनै। के ठाऊं, उड़ै इतना शोर शराबा हो जाए, उड़ै टेम में कोनी लागा, फोन पड़ा था उड़ै दुकान में एक कानी। हाँ, माँ कहवै थी, माँ सामान मंगा दे, सामान कोनी रह रहा। अच्छा। फिर नू बोली, तम तो तीसरे दिन आग लाई राखो हो, तम किसनै दे के आओ सामान? नू बताओ स्याणा, अपणे घर तै सामान कोई दे सकै के बाहर? हाँ, हाँ, तमनै के बेरा, तम तो 4 बजे लिकड़ो बैग ठाके, पूरे दिन तो हमनै झेलनी पड़ै ना, के के बोलै हमनै। इन छोटी छोटी बातां पर ध्यान ना दिया करै, अर तू अपणा काम तै काम राख्या करै, करी जाएगी माँ तो। माँ के करी जागी? माँ नू बोली सब्जी बणा ले, देखियो एक टमाटर रह गया, इसका के बणाऊं? अर तम भी सब्जी मंडी में लाग रहे हो, ले कोनी आओ? कोनी याद रह मेरे, के के याद राखूं, ले कोनी आओ, साबत नै यो ही काम रह गया के? हाँ, थारै याद कोनी रहंदी अर माँ मंगांदी कोनी। अर वो भी माँ म्हारी जात भी कोनी पूछदी, किते बाहर भीतर जाणा हो, बहुआं नै ले जा तो करां गेल्यां। के करां गेल्यां जाके, माँ थोड़ी सै जाणै नै, तू अपणा घर का काम कर लिया करै। अरे यो तो दीदी का बड़कपण है, जो हम दोनों भाण बण के रह रहे हाँ। दीदी भी इसकी ढाळ हो तो घर बसण के काम कोनी थे। चलो अच्छी बात सै, थारा दोनों में प्रेम रहणा चाहिए, अपणा रह जाए तो वो भी बहुत सै। अर माँ तो कै दिन की सै, बुढ़ापा है पाछै ऊपर चली जाएगी किसे दिन एक दिन, जिस दिन बाबू चल गया उस दिन माँ जागी। जदे तो मैं कहूँ, माँ की उम्र कितनी रह रही है, अर हमनै किते मतलब बाहर भीतर जाण दे, जदे तो बेरा पाटै, जदे तो ज्ञान आवै, किसकै आवां, किसकै जावां। इब घर तै बाहर पां कोनी टिकण देंदी, फिर काल नै हम क्यूकर कर ल्यांगे किसे का आणा जाणा? कोई नी स्याणी, सारा हो जाएगा। इब मन्नै तो आप कोनी टेम लागै, किते तन्नै घुमा ल्याऊं तो। ना, घूमण नै घूम रही हूँ, माँ सामान तो मंगाणे कोनी देंदी, घूमण पै लावैगी रुपये। के करूं, छुट्टी कोनी मिलै। नू सोचो भाई, इसी तो कोई सरकारी नौकरी कोनी लग गया भाई, एतवार नै छुट्टी मिल जा। तू तो सारी बार कह दे, मन्नै फिल्म दिखाण चाल, मन्नै फलाणी दिखाण चाल। मन्नै कोनी टाइम लागता। रहण दो स्याणा, किसी फिल्म दिखाओगे? फिल्म तो अपणा घर में रोज चलती रहवै है। कोई बात कोनी, इसी छोटी मोटी बात तो सारा घर में चाल्या करै। अर तू उन बातां में ध्यान ना दिया कर। ठीक सै भागवान, सुण ली तेरी बतेरी, रोज आऊं जद ये सुणाई जा सै। इब किमे रोटी पाणी बणाई सै कोनी, के न्यू भूखा राखेगी? बणा राखी है रोटी तो। ठीक सै, घाल ल्या तावली। ठीक है, ल्याऊं। ये भी न्यू कहै माँ की बातां पर ध्यान ना दिया कर। एक दिन की बात हो जद भी रोटी भी और क्या धरती, मेरे तो दिमाग के खराब कर रखा माँ ने। अरे भाई, बालां ने प्रोग्राम तो बढ़िया कर राख्या था, पर खर्चा किमे घणा ही कर दिया। जो उसकी जगह मैं होंदी तो ये 50 की जगह 25 में ही काम सलटा दूंगा। पर बेरा कोनी लुगाइयां का क्यों भाभी, के बड़बड़ाण दी आवै सै? राम राम। राम राम तो चोखी तेरी, पहले न्यू बता फोन कित सै तेरा? फोन तो गोज में सै। तो फोन गोज में सै तो फोन में देखिए क्या घंटी मार राखी सै? उड़ै पंचायत में बैठा था, साइलेंट कर लिया था। तो सवेरे फोन करया था जिब अपणी बात हो ली थी भी 2 रुपये घर ने पड़े सै, वो ले जा, पर ना। हाय भाभी, रुपये तेरे गड़न लाग जाएं घरी पड़्या। गड़न कोनी लागते। तू लोभण होई इस ब्याज की, मन्नै बेरो पाट ग्यो। जो मर्जी लगा ले, देख ब्याज पे देवांगे, 2 रुपये आ जाएंगे घर ने, तो काल ने पोता पाती भी होणे सै। इब तो जीऊं सूं, इतने 2 रुपये बण जाएंगे, जुड़ जाएंगे। रुपये भरने घरी पड़्यो, किस टाइम काम आ जा, किमे राख्या कर घरी भाभी। तो तन्ने के लागै सै, मैं किमे पीसे राखदी कोन्या घरै? अच्छा। हाँ, तन्ने बेरा ये तो देख, इन तै चिड़चिड़ चिड़चिड़ करदी रहूं हूँ, जिब करके पीसे बच रहे हैं, नहीं तो इनका बस में होवे ना, तो सांझ तै पहला रोज का मन्नै बेरा 10-20 हजार रुपया खर्चा करवावे। इब एक काम कर ले भाभी। हाँ। थोड़ा ब्याज कम कर दे। के जणो जणो कहण लाग ग्यो भाई, इस हिसाब में ब्याज वो 1.5 रुपये में दे सै, तू पूरा 2 लगावे। अच्छा, तो न्यू कहे 1.5 दे, उनका धोरै तै ले आ, हाथी के दांत दिखाण के और खाण के और होवैं सै। कितनी जिम्मेवारी ल्यूं सूं भाभी, कोई लेके जांदो रहो? कोई कोन्या लेके जाने। 10 लाख रुपया चला रखे, जमा ए न्यू मेरी लिहाज कोन रखे। तो लिहाज राख के 2 रुपये दे तो राखे सै। आज देख ले, ये फाइनेंस आले 5 रुपये, 10 रुपये तक घाट देण दे भी कोन्या। फाइनेंस आला जंगा जंगा लेके भाज जा सै, उनको पतो ए कोनी, पावे ही कोनी। रोज अखबारां में आवै सै। एक बात बताऊं तन्नै, ये तो तेरी तेरे भाई गेल अच्छी उठ बैठ थी, उस वजह तै तन्नै जाणू हूँ मैं, औरां नै कोन जाणदी, मन्नै तेरे पर भरोसा है। देखता जिस तरीके तै पीसे लेके जा, उसे ढाल तै मन्नै पीसे उल्टे ल्या दिया है, तो मन्नै दूसरां का के मतलब सै? न्यू बता भाभी, आज तक कोई दिक्कत आई सै? दिक्कत कोनी आई। मांग्या उतना ही। हाँ, हाँ। चाहे मैं किते तै ल्याके दूं तन्नै। मेरी बात सुनो, वा ए तो कहण लाग रही हूँ, देख 2 रुपया तै कम तो ब्याज कोन्या पड़ते पड़ा नै, 2 रुपया तो सही सै। न्यू कर ले भाभी, इब का तेरा मैं दिवा दूंगा, हैं? और फिर आगे इस बार में कोनी, उठे कोनी पैसा। चल कोई बात ना, अगले नै 1.5 रुपया मिला, रुपया में मिला, ले आऊं, उन्हें भी बेरा लाग जाएगा आटा दाल का भाव। भाई मरे पाछै अच्छी कंजूस होगी तू, एक नंबर माखी चूस होगी। तो के छाती पे ले जाएगी? छाती पे कोन्या लेके जाऊं। तो? पर मन्नै दिखै सै, बेटा बहुआं के घर के बारे में मन्नै ही सोचणा सै। ये मेरे तो बस एक के बात रह रही सै, जितना जीऊं हूँ उतना 2 रुपये जुड़ते जान तो जुड़ते जांगे। अर इनका तो खुला हाथ सै न्यू, मेरी ढाल मुट्ठी बंद कोन्या रखे, तो न्यू रखे सै। भाभी न्यू कहा करें, कीड़ी सिंजर पापी खार पापी को धन पड़ ले जा, इसी औलाद पैदा हो जाएगी, कोई सब क्या है के आग लगा देगी। देवर है, के बात कह सै, जाम जेगी, जामी तो कोनी ऐसी औलाद, पर मेरे ऐसी आ रही सै, जे उनका हाथ में चाबी दे दूं ना, तो एक महीने में देख, जो तू न्यू कह ना, ये पीसे जोड़ राखी सै, सारा मटिया मलेट कर दे, पर मन्नै भी संतोष कह दिया है, दूं कोनी ना उनका हाथ में चाबी मैं। अर देवर, मन्नै न्यू लाग्गै है, मेरे आले रुपये तो ना भारी लागण लाग गए। जे इसी किमे बात सै ना, न्यू कर, जिन जिन तै पीसे दे राखे हैं, वो सारे पीसे इकट्ठे करके मन्नै ल्या दे। मैं सीधे ब्याज पे भी देणे जाणू सूं। ये तो सबने जाणू हूँ, जिस जिसने जरूरत है, घर तै आके सीधे हाथ लेके जागा, सीधे हाथ दे के जागा। भाभी, के बावली बात करे सै? तन्नै मेरे पे विश्वास कोनी के? तेरे देवर की सौक सै। मन्नै न्यू लाग्गै है, मन्नै हद तै ज्यादा ही विश्वास कर लिया किमे। इब देख ले, तन्नै के करणा सै। ना, ना, इसी कोई बात कोनी। अर एक और बात बताऊं, मन्नै इस बात का भी बेरा सै, मन्नै 2 रुपये दिए सै ना, तो आगे तन्नै पक्का 2.5 या 3 दिए पाऊंगे। तन्नै तो क्या था अंडे था। ए भाभी, मैं तो फ्री जूती तुड़वाऊं सूं। हाँ, हाँ, फ्री जूती तुड़वाण आला मन्नै बेरा सै ना। तेरा भाई सारी बताया करदा तेरे बारे में। अच्छा? हाँ। बात या सै, मेरी चर्चा करया करदो के मेरो भाई? तो किमे न किमे तो बात पे चर्चा हो जाया करदा। चल। तो एक बात सै भाभी, भाई गुजरे बस एक बात सै, हूँ तेरे खाए पिए लागण लागी। ओहो। नहीं तेरे जिंगड़ बंध रहे तो देख, इब तो झोटा पर क्यों दिया उस। तेरी मजाक करण की आदत गई ना सै। घरे बहुड़िया तै कह दी ना, तो बस तन्नै रस्ता नहीं पाओगो। मैं हंसण ते भी आई भाभी। हाँ, बस रहण दे। मैं तो भाई का आगे हंस्या करदो। चलो पीसे ले ले। चल। हाँ। दे दे ले। न्यू कह है भाई का आगे, भाई का आगे हंस्या करदो, और बात है। इब न्यू कहेंगे, भाई तो गया मर, या देख तू। इस साड़ी का भी फाल लगवा के लेके आणा था। माँ तै कह दे दिया हुआ उनका, क्योंकि हमने तो दोनों अनजान था, ती घर तै बाहर। सुण लिया करो किमे, थम तो सुण लियो। तक बंद कर दी, सुण ली, माँ वाली पैड़ियां चाल पड़े दिखा। अरे बोल, मैं तो सुण पाए रहूं हूँ, और दूसरा काम के है मन्नै? कद सिक सुणो हो? तू भी सुणा दे। राजी खुशी कदे बतला लिया करो, बहुआं नै भी न्यू पूछ लिया करो, किस चीज की जरूरत है के। कदी कैद में ना रखो, कदी कैदी बणा दिए। हाँ भाई, पाणी गिलास आण दे, बस रोटी आण दे, इस तै बाद कुछ नहीं। अरे तो भागवान, ये सीटणे सुणाई जागे, किमे बोले भी की? बता दे, किमे काम करवाणा हो, बता दे। हमने मार्केट में जाणा था, अर माँ तो गई नाट, माँ रसोई का सामान नै झिकण लाग रही है, जा हमने नू कह दिया हमने किमे सामान लेके आणा है, तो इसका हार्ट अटैक आ जाएगा बुड्ढी का, मरेगी या। तो मार्केट में फिर खाली हाथ जाके के करोगे? मेरी तो आप तनख्वाह को ना मिल रही। तो किस पर मांगां, नू बता दो हमने। अक भाई इस पर मांग ले, पड़ोसियां पर मांग के ल्यावांगे, बहू तो थारी हां। अरे तो 10 तारीख ताईं रुक जा, 10 तारीख ने चाल पड़िए। हाँ, 10 तारीख ने आओगी वा माँ की गोज में, ले माँ, ये मिली है माँ, माँ फिर ब्याज ना पकड़ाया होगी। ले। माँ तो टाल कर देंगे। इब कल मोहनलाल ने के नाम ते 2500 बधवा दिए। माँ तो टाल कर दी ना उस दिन घर तै बाहर। अरे तो ऊपरले 2500 में तो आ जाएगा सामान। ठीक सै भाई, थमने तो सुणनी सै नहीं। अर नू बता दे, माँ ने समझा ल्यो ना, सब कुछ रुपया ही ना होता, नू कदे इन रुपया ने कोई घर ने भी बरत ल्यो, नू कदे, हैं, बाळकां की तो आंत मोस राखी यार, वा ब्याज ना देवा ठा ठा के, कौन बरतेगा उनने? के बताऊं माँ ने, माँ तो नू कहवै, थारे खातर जोड़ू हूँ, थारे खातर जोड़ू हूँ, बता। फिर म्हारे खातर जोड़ा नू कद बरतांगे उन रुपया ने? जे इब्बे ना बरतांगे, कमावां हां, इब्बे नू कदे आंत मुसण लाग रही है म्हारी। बेरा कोनी इसे इसे तो दे है ब्याज ने भी। उल्टे भी ना आऊंगी, मन्ने बेरा है, देख लियो चाहे। एक तो उस पे क्या नाम है, काका बलवान पे विश्वास कर रही है, दसियां लाख तो उसके हाथ ते दुआ रखे हैं रुपये, हैं, और रहा है वो सीधा और बना लिया, अजय खरकड़ा नहीं है वो, वो गाने गुने बना कर है, उस तै दे बैठी 2.5 लाख रुपये, बोला भोले के गाने बनाऊंगा। इब देखो गाने आवेंगे तो आ जाएंगे, यो कालिया मुराड़ कित तै देगा, मूत पिल्ला यो। बेरा कोनी। दारू पी के पड़ जा किते, के बेरा इसने रहा दे के, हैं? कोई सी बही में लिखवा के आवे है, कितने रुपये दे दिए? बेरा है, अर छोरा भी तो दो दो छोरे हैं, उनने तो बेरा होणा चाहिए, कितने रुपये मैं ब्याज ना दियूं हूँ। सै के कोई लिखत में किते? बलवान वाले रुपया तो बेरा कोनी, आवे तो आवे, ना भी आवे, सारी म्हारी तनख्वाह उसके धड़ में धरण लाग रही है। बाकी नू है, इसके अजय खरकड़े के रुपये आ जाएंगे, गाने बढ़िया लिखे है। यो नहीं लिखा है कि ना दिखा, म्हारी तो जिंदगी कती झंड बना दी। बेरा ना किस कर्मां का बदला लेण लाग रही है। कोई ना भागवान, दुआ के ल्याऊंगा तन्ने 10 तारीख ने, एक बार राख लूंगा मैं, ढाई तो मेरे बढ़ोतरी आओगी, हर ढाई हूँ राख लूंगा। घर ना जाण की कह दे, हाँ, जो महारानी नू कहेगी, के करोगी, घर का काम कौन करेगा? तो एक एक ना भेज दे बारी बारी, चल ये छोटली चली जा, कदे मैं चली या बात तो सही कह है, माँ तो कहूंगा, और कति मैंने लड़ना पड़ जावे बेशक, हमने ना घर में जाने की तो जरूर कहूंगा, हमने भी सांस मिल जाए। आज के बाद में कदे ना नू हो गया ना कि मेरा हारी बीमारी होगी, जब भी कह दूंगी रुपया पर करवा ले काम, या देख लीजिए खाट में, जिस दिन देख लीजिए खाट में पड़ गई ना, कति काम नहीं करूँ इसका मैं। अच्छा। या बात याद रखियो मेरा। अब भगवान वो कहा ना, जो आप भीतर आत्मा तो बोला ना, एक दिन सुना जरूर है। आत्मा तो हम भी बोला हाँ, पर म्हारी इतना सुनता भगवान। के बोला आत्मा ने? हम भी नू कहा 10-15 दिन तो हमने भेज दिया तो ठीक हो जाए। ये तो ठीक हो जाए, चली जावांगे ना, बेरा लाग जाएगा, हम डीड आ जाएंगी थारे। टुकड़ा ना है, कदे स्याणे बन रहे हो। ठीक सै भागवान, तेरा आगे कौन बहसबाजी करे, तेरे तो कौन बहसबाजी तो करती है कोना, जीतण की कौन सी बात होगी? तू ना माँ का दूसरा पार्ट होगी। ठीक है, और माँ जितनी होगी ना, उम्र जो जो बढ़ती जाएगी, हैं, मन्ने इसा लगा कि माँ की कॉपी टू हो जाएगी तू। हो लिए। ठीक है, आजकल डिट्टो कॉपी हो जाएगी तू। ना हो लिए भाषण। भाषण देंदा तो बावली नेता पांदा रे, आड़े थोड़ी वो थोड़ी करता पलदारी। इस तै बढ़िया तू सासू वाला फर्ज पूरा करण लाग रहा है। सासू थी तो किसे जन्म में तू। थार तो है, तो मोहनलाल ठीक है। दो फिर उड़े चला जा, उसने गला फेरा करवा ले, तो ठीक तो। अरे कोई तो नू कहा करे, आदमी अपनी लुगाई की मेर लिया करे, अर ये के ना लेंदे मेर, नू बता तू। फिर माँ ने समझा लेंदे। अरे देश के, के नाम, आदमी दारू पी पी के हाड़ तोड़े हैं। हाँ, या ए कसर रही है, या है। और तो सारी कसर तेरी माँ ने पूरी कर रखी है। ये तम दोनों भाई कर दियो, मूत पिया करो और लुगाइयां के हाड़ तोड़ दिया करो। बात खत्म है। हम इसे ना पिटन की बना रखी लुगाई तो, लुगाइयां के बस चालता ही कोन्या। हम इसे ना है, पीनी है, खानी है। खानी है। ठीक है, वो देख ले, नाना ने कै किल्ले बेच दिए दारू के चक्करां में, ठेके में जा धरया है। फिर दुनिया का के ठेका ठा रखा, अपना घर में जो बांगड़ बाजा उसने, उसने तो सुलझा ल्यो। दुनिया की पंचायत में जा रहे। ठीक है, अरे माँ की ढाल ना रुपया जोड़ना सीख लो। कितना जोड़ लिया? देवो हो कौन से? हाथ पर धरो के, कहीं ले 1000, 2000 बरत लियो थारे। हम दोनों भाई 1 रुपया नहीं रखते अपने धोरे। वो अपनी घर मंडी में तान दी, कुछ खाली कर दे हैं। ठीक, मैं रात में ड्यूटी करूं, दिन में क्या मैं भी मंडी में जाऊं। ये भगवान, अगली बार तो अगले जन्म में है ना, इस घर में ना देखिए। अरे यही से ऐसे आदमी आता है ना, पीछा छुटवा दिए, मैं तो नू कहूँ। सुन लेगी तेरी माँ, जा नू कह देगी, आप मेरे बेटा सिखाण लाग रही है। दो भाषण ये और सुनने पड़ेंगे एक। करड़ी छिक गी तो मारते हैं। छिक गी, छिकवा राखी हो माँ बेटा ने, छिका कोई कोना। ठीक सै, जाऊं भागवान। अर 10 तारीख ने ना तेरी मंशा पूरी कर दूंगा, दुआ लूंगा तने सामान सारा है। मन्ने कोई सामान की जरूरत ना है। मैं तो अपना भाई तेरा फोन कर दूंगी, अगर ले जाएगा मन्ने। कह दिया अपनी माँ ने, माँ की पैड़ियां चाल रहे हैं। माँ तो बेरा ना कित डरै, नू ना होया करे, माँ की सुण्या करे, हिसाब की सुण्या करे, नू थोड़ी ना, हम रोकां थोड़ी ना भाई माँ की बात मत मानो, पर इतना थोड़ी ना होया करे अक सब कुछ बस जो करेगी वा माँ ए करेगी। बहू चाहे किमे हो। इसने तो दिमाग खराब कर दिया मेरा नौकरी का बहन। 12 घंटे तो ठीक सै रहे, 13-13, 14-14 घंटे होया करैं, खून चूस लिया। रामपाल तै बात करनी पड़ेगी। रामपाल। हाँ भाई करण, किस तरह चिंता में बैठा है? आज तावला आ गया? तावला के, लड़ाई होगी भाई उड़ै तो मेरी। के बात होगी? नू बता, 12 घंटे की ड्यूटी की हुई थी बात। हाँ। 13-13 घंटे, 14-14 घंटे नू राखै है यार। वो मतलब होया? हाँ यार, फिर नू कह देगा डबल कर ले। अरे सिर पे जरूरत कोनी भाई, मन्नै तो बीच में नींद आण लाग जा है, फिर वो डॉक्टर डांट मारे मेरे। भाई, मन्नै बेरा सै, तू छोला घणा है, तेरे पे सहन भी कोनी होगी। नौकरी करनी भाई आसान कोनी इतनी। आसान तो कोनी, पर भाई इसका दिमाग खराब सै यार, सुपरवाइजर है वो। मेरे तो एक बात समझ में आवै सै, आप ही धक्के तै दुखी हो रहे हैं भाई। नौकरी करदे हांडा हाँ, हैं? और मैं देख, बेकाम के उड़ै रोड के ऊपर सब्जी खरीदूं, कदे किमे खरीदूं हूँ। ढंग तै जे आप दुकान ले ल्यां, बढ़िया काम चला अपने दोनों भाई। भाई दुकान यो है, ठिकाना ले ल्यां मंडी में। वही तो कहने लगा हूँ। ठीक है। फिर भाई उसमें पीसे चाहिए, पीसे कितना हुए? वो और दिन उसने दलबीर ने लिया ठिकाना, 7 लाख रुपया का लिया था, और के ठिकाना, छोटा ठिकाना है। वही तो कहूँ भाई, अपने तो पीसा का जुगाड़ भी सै, और फिर भी देख। ले माँ तै कह दिया। माँ के मानेगी, तने बेरा है, ब्याज का लोभ करे माँ। सारी कमाई माँ तै देवां आपां। हर जब ने नू मान ले बढ़िया मंडी में ठिकाना हो जाएगा ना, तो दिन के दोनों भाई के हम 10-10, 15-15, 20-20 हजार रुपये रहेंगे। बिल्कुल भाई, जरूरत है कोनी किसी की नौकरी करने की, दोनों उड़े रवांगे। भैंस, और उस तै नू है, अपने किमे किमे जमीन, ये वह बात सै, सेक्टर कटेंगे परली साइड में, बाईपास कानी, एक दो किल्ला आड़ै जा लेंगे। फिर ठीक है भाई, रुपया रुपया है। माँ लोभण घणी सै, ब्याज का लोभ बुला लिया भाई। ब्याज का लोभ देखे जा है, लेकिन वो कोनी देखा है भाई, अब तेरे सौरे दुखी हो रहे हैं, इन्हें किमे काम धंधा करवा दे। भाई, मन्नै तो लागदा कोनी कि माँ मान जाएगी। तू बात करके देख ले, तेरी मान जा तो। मन्नै तो बात एक दो बार पहले भी करके देखी थी भाई। माँ। के बात है? क्यूकर दोनों इकट्ठे हो रहे सो आज? हाँ माँ, बैठ जा। कोई बात ना, बैठे रहो तो मैं तो खड़ी रहूंगी। बताओ। ना, ये बात खड़ी क्या अच्छी लगी, ले बैठ जा, तू बैठ जा। ना, के बात होगी? के सोच में पड़ रहे हो? सोच में ना पड़ रही। तो? एक काम था थारे ते। बोलो। रुपये चाहिए माँ, कि मैंने नौकरी छोड़ दी है और अपना खुद का काम शुरू करूंगा। और मैं क्या करूंगा, रामपाल भी दुखी होया रहा है, दोनों भाई ने इकट्ठा काम शुरू कर लेंगे अपना। तो बेटा, रुपये क्या की जरूरत पड़ेगी? रुपये माँ नू मान ले, खुद का ठिकाना बनाने खातर ने 10-12 लाख रुपये चाहिए। 10-12 लाख? हाँ। पागल हो रहे हो तुम? मेरे धोरै कित तै इतने रुपये? भाई, नू लगा ले, लाख 2 लाख की तो बात हुआ तो और बात सै। लाख 2 लाख तो कोनी माँ, 10-12 लाख रुपये लगा के ठिकाना अपना खुद का बना लेंगे ना मंडी में, फिर रुपये डेली के ना 15-20 हजार रुपये छाप के ले आया करेंगे माँ। थारे बावळ चढ़ रही सै के, मन्नै नू बता दो, जो पीसे दे राखे सै ब्याज ने, उनका तो भी साल 2-2 साल पड़े सै, उनने तो देख टाइम धर राखे, टाइम तो पहला वे दे कोन्या, अर बाकी मैं क्या घर लिए बैठी सूं पीसे। हाँ माँ, जे वो ब्याज वाले पीसे, जे कोई खा गया समोले, फिर कित जागी? और कम से कम हम तो बिजनेस में लगा, दुकान घर की हो जाएगी। डट जाओ, तम पहला भी तो कह सके थे, ये वो दे राखे सै, वो पीसे एकदम से थोड़ी देंगे। एक साल में पूरे कर देंगे दोनों भाई हम। भाई, तम बेरा कोन्या एक साल में करो, चाहे 6 महीने में पूरे करो, पर ये मेरे धोरै सै तो कोन्या, कित तै दे दूं तमने नोट? माँ, पीसे थे ना, जिस भी मैंने तेरे ते बात करी थी, जिस भी तू नाटगी थी घसट देसी, बोले ना, ब्याज बनेगा, जिस घर ही धरे थे पीसे। तो एक बात बताओ, मैं के छाती पे धर के लेके जाऊंगी? अगर उनका ब्याज बन रहा है तो थारे ही काम आओगा। फिर माँ, एकला ब्याज ब्याज तै काम चल जा के? माँ, ब्याज तै नू कह रहे, ब्याज का रुपया फाब्या ना करे और अपने बिजनेस में लगा लेंगे ना, तो फिर माँ, तो वारे न्यारे हो जाएंगे। और ये जो दुनिया देन लाग रही है ब्याज पे, इतने इतने बड़े ये फाइनेंसर बैठे हैं जो अपना तो चलो 2 रुपया 3 रुपया तो ब्याज है, 10-10 रुपया ब्याज ने दे हुए पागल सै। हाय माँ, बना ली हमने कोठी, हैं, किसी के बालक बीमार है, कोई खुद बीमार है। माँ, तू सारे रुपये उस बलवान का धड़ में धरने लाग रही है, वो किस आदमी सै, और वो 3-3, 4-4% दे, हाँ, लोगां ने। हाँ, हाँ, तमने बेम हो रहा है कि तै ना देता, लेवा कौन सै, नू बता दे। 4-5, 5%। हे माँ, वो ना मंडी में ना 10-10 हजार रुपये फाइनेंस पे दे रखे हैं, डेली की किस्तां पे बांध रखे हैं रुपये। तू कित स्याणी बना है, तेरे रुपया तो बन गया वो। बस रहने दो, एक तो तमने पैसा की जरूरत है तो दूसरे के बेचारे के ना क्या करो ना। बताइए भाई। या तो माँ औरां का फायदा कराओगी, सारी बात को बेरा माँ मन्ने। मंडी में जाऊं। 10,000 रुपए, 10,000 रुपए, 12,000 रुपये ले है, 2,000 ब्याज बन गया माँ। रोज की ना 100 रुपया के ऊपर 20 रुपये, 120 रुपये हो गए। वो आड़ती भाई, वो जो पलदारी काम करे ना, डेली वाइज पे पैसे दे उठ जाके। ए, मेरी बात सुन लो तम दोनों, मन्ने 2 रुपये तो उसते दे दिए ने, आगे वो चाहे मेरे भले 3 रुपया ब्याज ने दे, चाहे 4 रुपया ब्याज ने दे, मन्ने जो जिस हिसाब ते ब्याज ने दे, माँ, मन्ने पीसे लेके दे। सारी बात छोड़ तू, बलवान के चक्कर में सब क्या बंद कर। तू नू बता, तेरे बेटे अपना काम शुरू करे है, रुपये देगी कि ना? भाई, मेरे धोरै कोनी एक फुट्टी कौड़ी भी, सीधी बात है, तो बता दी, लाख 2 लाख की तो बात और सै, तब मांगो 10-12 लाख, उस खातर तो 2 साल डटना पड़ेगा, इब्बे कोन्या। मन्ने सारा बेरा माँ, 13 लाख रुपये बलवान कानी हो रहे हैं, और 2.5 लाख उस अजय दे राखे तन्ने। हाँ, तो ब्याज ने दे राखे सै, कोई फ्री फंड के दे राखे सै। तेरे बेटा खातर रुपये कोनी। तो ठीक सै माँ। धोरै सैं, उनने कहूंगी, जिब्बे उनका साल साल का खराब है। बलवान का इतना लेन देन है माँ, मिनट में 10 लाख रुपये ब्याज ने दे दे वो। हाँ माँ। तेरे लिए 12.5 कोनी पाऊंगा। नू बता, तू लिखी बैठी रह, कौन मानेगा तेरे? के कानून सै तेरे? रामपाल, रहने दे भाई बात। हैं? अरे माँ, नू कर तू जा, रेस्ट कर ले। हाँ, कर ले रेस्ट। सच्ची कह दे, जब थारे तो वो बात होगी, माँ तो सिर में बटीड़ बाल दिया। ठीक सै माँ। भाई, कहूँ था ना मैं, माँ कोनी माने। मैंने भाई तेरे ते पहली बात करके देख राखी सै। एक बात बताऊं, वो बलवान है ना, असली आदमी मान ली उसने, उस धोरै अपने रुपये लिकड़ने कोनी रामपाल। भाई, वो पीसे खागा, पक्के खागा। रुपये खागा ना, तो एक गेम खेल लांगे आपां भी, हैं? अच्छा। हाँ। बात ठीक सै। न्यू बात बन सके है। न्यू बन सके। नहीं तो काबू कोनी आवे बलवान अपने। हाँ। हाँ, चलो। मैं जाके आऊँ उसके धोरै। ठीक सै। ठीक सै ना? चलो। इस तरह अपना काम भी चल जाएगा और अपने रुपये भी ना मरेंगे। हाँ। माँ कित तै ल्याई थी, कमा कमा तो अपन ने दे रखी हैं। लालच देना पड़ेगा। हाँ। ठीक है ना? ठीक सै। देखो भाई, जे करण आला प्लान कामयाब हो गया ना, फिर तो बेशक बात बन जाओ, नहीं अम्मा तो भाई मानना नहीं। पूजा। हाँ बेबे। मैं तो नू करूँ थी, ले रक्षाबंधन आ गई, अब घर में चली जाऊंगी, पर ऊपर तै या माँ और बीमार होके बैठ गई। सोचूं तो मैं भी न्यू थी बेबे, अरे इब कल मेरा भाई कह था, मतलब बेबे मैं कोनी आन पाऊँ, तू आ जी पोती बांधण। मेरे हिसाब तै तो जाण कोन्या दे या। और देख, दूसरी बात, बीमार पड़ी है खटोली में, और रुपया काढण का जी नहीं करता, देख ले, हैं? के दान में देगी इतना रुपया ने, जब खुद का शरीर पे ना लगा सकती, और बीमारी होगी जब तो रुपया लागेंगे। बेरा नहीं बेबे के छाती पे ले जाएगी। अब मर जाएगी फिर कल ना, ये रुपया आड़े धरे रह जाएंगे, और किसी किसी तै पूछ राखे हैं, वो कौन ल्याके दे देगा? हैं? आके कोई बताओगा कि ये रुपये तेरी माँ ने दे राखे हैं? कोई कोन दे बेबे, मरी पाछे फिर गवाह भी कोन रह गया। अगला नू कह दे मन्ने दे राखे थे तेरे सासू का, के कह सका? हाँ, अगला बतांदी भी तो कोनी अगली, बतांदी भी तो कोनी अगली, यो भी तो बड़ा खसमाना हो रहा है। और कल भी मैं नू कहूँ थी, मका चल तन्ने डॉक्टर के ले चलना, ना रुपये लागेंगे उड़े तो। बता भाई, या लुगाई। रुपये लाण तक कसूती डरै है। वे पाछे के काम आऊंगे, मरे पाछे किमे काम कोनी आए। अब तो जेठ नू कहो था, अगर खुद का काम शुरू करते होंगे, जब उनने रुपये मांगे होंगे माँ पर, नू कहा, मेरे तो 1 रुपया भी कोना। तो नू देख ले, रुपया जावा कित है, हैं? दोनों भाई कमा कमा के मर गए, 1 रुपया भी धोरै कोनी, भी ब्याज ना रुपये ठा के ल्याऊं, शर्म की बात है। कमा के ल्याओ, माँ ने दिया करते, अपना तो आज लगे 1 रुपया दिया नहीं हमने। नू कहा करे, लोभ करना अच्छी बात होया करे, पर नू ना बेरा था कि इतना भी लोभ होया करे। यो कोई अच्छी बात है? जब आदमी घर में मरण लाग रहा है, हैं, और रुपये तरसण लाग रहा है, जबकि रुपये धोरै सै उनके। धोरै है, फिर भी कोन काढदी, देख ले। इब जिसके धोरै रुपये ना, आदमी बीमार हो तो ब्याज ना ठा ठा के लोग जब मेडिकल में लेके जा, और म्हारे धोरै रुपये होंदे होंदे लुगाई कोन काढ के देंदी, क्यूकर म्हारा सिर नीचा करवाण लाग रही, मेरे तो या समझ में कोनी आंदी। और मैं नू देखूं क्यों बोली, क्यों बोली, नू कह देंगे लोग सासू बहू लड़न लाग रही हैं। मैं नहीं दिखाना चाहती लोगां ने तमाशा, पर या लुगाई देख ले तमाशा दिखा के मानेगी। अरे ना जाओगी ना तो सीधी सी बात है, नू कह दें बेशक मर, म्हारे धोरै तो रुपया सै कोनी, रुपये सै तो चाल तू मेडिकल में, और अपने धोरै तो कड़े तै आते बेबे, आज लगे 1 रुपया दिया नहीं, कित तै आते बता। और माँ ये ठा ठा ब्याज ने दे के करा, अपन बेरा भी नहीं। क्यों लोगां ने बेरा कोनी, कमावा दोनों बेटे की कमाई कित जाण लाग रही है, सबने बेरा कि ब्याज ने रुपये दे है। अरे खाट में पड़ी जब खुद के रुपये कोनी लगाण, सबने बेरा है इसके कितना। और दाऊ पूरा तसल्ली भी कोनी बेबे, किस आगे दे राखे, किस आगे नहीं, कै रुपये ब्याज दे राखे, क्यूकर के। ये दोनों बेटे हैं इसके, ये कती ए भोले हैं। मैं तो नू कहा करूँ, वो भोला होया करे, चल कोई बात कोनी, मन वो भोला जमाना कोनी। इतनी भी ना मानो माँ की, एक जमाए सर ऊपर का जा लिया पानी, मन तो दिखे। ये तो माँ किमे कह देवो, हाँ माँ या बात नू, हाँ माँ या बात नू, माँ के हाँ माँ रखे हैं। इब रोटी भी ना खांदी, खाना पीना ऊँ छोड़ रही है, मरेगी तो नू कह देंगे कि बेटे बहुआं के कसूर काढ देंगे। हाँ, फिर रिश्तेदार भी आ जाके कोन पूछे, के चल रही है, उस दिन पूछ लेंगे जब या खाट में सड़ेगी, नू कह देंगे सेवा पानी कोन करी। हाँ, फिर सेवा पानी करनी आई, सीधी सी करवाओ, जब रुपये धोरै ना तो। रुपये काढ के देंदी कोनी, आप ये कित तै ल्या दें दवाई इसने? चल करांगे बात एक बार इन तै, माँ तै फिर पूछांगे। अगर रुपये देंदी हो तो चल मेडिकल में, नहीं बेशक सड़ी जा मारवा में। और कर देंगे फोन, मामू और धोरै फोन कर देंगे, या बात हो रही है, अपनी भाण ने समझा दो। हाँ, फिर कल ना मामा और अपन दोष दे, हमारी भाण की सेवा पानी ना करी। नू बता दे किस तरह कर दिया सेवा पानी, हाथ के सहारा है भाई, हम सेवा पानी या कर सका, टेम पर रोटी पानी दे सका, हाँ, दवाई पानी तो रुपये तै जाओगी। एक बार हमारे बाबू बैठे हैं मेडिकल वाले। नू तो ठीक है बेबे, तू कह देंगे मामा और फोन करूंगी एक बार जाके। ठीक सै बेबे, कर दे। अरे, पूजा, ए सुनीता। हे माई। हे सुनीता, हे पूजा। हाँ। हाँ, बिठा दियो मन्ने। हाँ। बैठाया के माँ, ठीक हो जाएगी। फिर भी बेबे बिठा दे। अरे, हाँ। अरे, तमने दाऊ बेरा सै मेडिकल में जाए ठीक होंगी। हाँ, तो मेडिकल में ले चलो। माँ, बिना रुपये क्यां तै ले जावां, क्यूकर ले जावां? रुपया धोरै सै, हैं? ब्याज नै ठाण गए थे बलवान पै, घसट दे नाट गया वो, अक म्हारै धोरै कोन्या रुपये। जब तै न्यू कह्या करदी, अक सब कुछ रुपया चीज ना होया करै, अर बीमारी में काल नै न्यू देख ले, जरूरत पड़ रही है, कित तै ल्यावां रुपये? अर पहला कह्या करदे माँ। लोभ करया करै लुगाई, पर न्यू ना बेरा था कि इतना भी लोभ है, यो लोभ सेज जाया करै। पहला तो हमने कह्या करदे माँ, घरां भी राख ले थोड़े बहुत, बीमारी के बेरा किस टाइम किस में आ जा। अरे, अभी तो मन्ने ताने मारे सो के। माँ, सुणी थी, अक लुगाई लोभ करया करै, रुपये धेली नै छुपा के रख्या करै, पर न्यू ना बेरा था कि हारी बीमारी पड़ जा ना, जब भी यो रुपया काम ना आया करै। तो इब न्यू बता दे, कित तै लेके जावां डॉक्टर धोरै, अन्ना धोरै ले रही है, सारा ब्याज नै चढ़ा दिया। माँ, सब किमे रुपये कोनी होंदे, बहू बेटे भी कुछ होया करै। वे रुपये तो तमने ब्याज नै दे दिए, आज बहू बेटे काम आ रहे होंगे। हाँ बेटी, तम दोनों सही कहो सो। हाँ, जिस दिन तै तम इस घर में ब्याही आई थी ना, हमने हमेशा ही न्यू तंगी में राखी। कदे सामान की कह देंदी, तो वो पूरा ल्या के दिया ना। बस न्यू था कि मेरे बेटे कमाण लाग रहे हैं, अर तो पीसे है, वो 2 रुपये जोड़ ल्यो, पर के बेरा था, 2 रुपये जोड़े वो तेरे काम कोनी आणे नै, घर परिवार ही काम आवैगा। तम ठीक कह थी बेटी। न्यू देख ले माँ, ये रुपया जोड़ा काम आ रहा है, आज तो बीमार पड़ी है। के ज्ञान भाभी? ज्ञान के हुआ बताओ? तबीयत ठीक सै के? अरे ठीक कहूँ तो न्यू पड़ी पाऊँ हार के। के बात, कोई दिक्कत हो तो बता। ताऊ, बीमार पड़ी कोना, दिक्कत है जब ये खाट में पड़ी है, नहीं तो क्या तो पड़ी है? दवाई पाणी लिया? क्यां की लिया दवाई पाणी? रुपया तो कोनी, रुपया होगा जब तो मेडिकल में ले जावांगे। भाभी, एक बात सुन, 10 लाख तो दे दिए तेरे छोरा नै। छोरा नै? हाँ, मंडी में काम छेड़ दिया उन्ने। अर छोरा काम बढ़िया चल रहा है, मंडी में एक नंबर का उनकी इज्जत सै। देवर, ये तो तन्ने ना मेरे सिर पे बहुत घणा बड्डा बोझ उतार दिया। अरे मैं तो नाटगी थी, अर तन्ने टाइम पे पीसे दे दिए उनते, अपना काम शुरू कर लिया। मैं तो गंगा नहाई वर्गी हो गई। मैं तो करण नै कह दी थी, भाई ब्याज नै ले जा तू, तेरी माँ मांगे तो मैं दे दूँ तेरी माँ नै। तू मन्ने ब्याज नै उल्टो दे दी। चाचा, इब एक एहसान और कर दो फिर, न्यू है रुपया धेली कुछ दे दो तो माँ नै दिखा ल्यावांगे। ये 2.5 लाख ये सै, ये तेरे कानी 12.5 लाख रुपया आ गया। हाँ। और जो बच रहा सै 3 लाख, 1.25 लाख लिकड़ण का हिसाब कर लिए, वो भी पहुंचा दियो। ठीक सै बेटा। जरूरत पड़े जी नै। उरे नै हाथ कर। माँ, मन्ने देख। हमने रुपया की जरूरत कोना बस। ना बेटा। हम एक बार मेडिकल में चलो, ठीक हो जाओगे ना, तो रुपया तो आनी जानी चीज है, हफ्ता में लोया करो और कमा लेंगे हम, ठीक रहोगे तो। सुन ले मेरी बात, इन पीस्यां के लालच में इतनी आंधी हो गई थी ना मैं, कि सब किमे रिश्ते नाते सब भूल गई थी। तो पीसे पकड़ और ले। ना माँ, इब तम जीवो हो ना, ना, हम देख। सब भी आए माँ, रहने दे, रुपये देण ना दिए, ये ब्याज में चढ़ा देगा, काका दे दे। रहने दो ना थाम। दवाइयां जोगे मैं लिया आया। तू भाभी मेरे को फोन कर दे यार। माँ बीमार ऊपर थम, तन्ने पैसा भी रहने दे तू। अरे भाई, थारे सारयां की गुनहगार सूं मैं। अर मन्ने अपनी चौधर में इसी आंधी हो गई थी कि सब किमे भूल गई। अर आज मेरा दाऊं अकल पड़ी ना पत्थर पड़े। न्यू कहा करै चौधर करै, पर वा भी हिसाब की होया करै। अर रुपये तो खर्च होंगे, उस जगह पर तो होंगे। बता, डांटे तो की होवे है? ठीक है सर। भागवान, एक बात और सुन ले माँ, एक बात और सुन ले। हाँ। काका, हमने भी गलत सोचा करदे हम। अर यो गाम गुआंढ न्यू कहा करदा, बोले बलवान गलत आदमी है, रुपये मार जाएगा। काका, हमने मारी ना, एक तो म्हारा काम शुरू करवाया, ऊपर तै माँ, हम तो ब्याज नै लेण गए थे, और काका तो बहुत भला आदमी है, ते अपने रुपये मेरे दिए, our new बोल्या, बेटा, तेरी माँ नै मैं आप समझा दूंगा। बेटा, थारा काम शुरू करो। एक बात बताऊं तमने, वैसे मैं भी अपनी जगह सही थी, गलत कोन्या थी। मैं न्यू सोचा करती, 2 रुपये जुड़ जाएंगे तो काल नै थारी औलाद होगी, उन्हें के काम आवैंगे, पर मन्ने के बेरा था कि मैं ज्यादा ही सोच गई मैं। अरे बेटी, थारा का तेरे धन करे थी तेरी माँ तो। अरे इसा रुपया मैं उड़ जाया कोनी करै, इसका खा जा कोई 2 रुपया। माँ। ना काका, ये तो विश्वास सामने। और माँ, इसा काम चला रखा है, रामपाल ने इतनी इज्जत बना रखी थी मंडी में, अपना काम बहुत बढ़िया चाल गया। एक साल में पूरे कर देंगे कितनी जगह। काम तो चाल गया, इब न्यू करो, एक बार माँ नै दिखा हाँ, दो। चाल। और माँ, एक बार माफी हम भी दोनों भाण मांगां, क्योंकि हम तो हमने गलत समझां थे, अक माँ लोभ करै, म्हारे तै रुपया ना देती। न्यू कहा करै रुपया जित कट्ठा करां नी, वो टाइम पर काम न्यू आया करै। इब न्यू देखो, इनका दोनों भाइयां का काम शुरू हो गया। थारी तबीयत खराब थी, तो ये देखो रुपया आ गए। चल, चलो। ठीक सै भागवान, मन्ने तो फोन भी कोनी करया भाभी, मैं तो घर ही पड़्या था। मैं गाड़ी लिया हूँ। चल, ठीक है। हाँ भाई, जल्दी। माँ। पहली फोन कर दे रही थी, दुख पाई भाभी, तू। मैं रात नै ले दूँ 12 बजे। चल,